नेपाल रे भयंकर भूमिकंप अनुभूत होइछि। भूमिकंप जोगु संपूर्ण नेपाल दोहली जाइछि। पश्चिम सुदूर पश्चिम प्रदेश नेपाल रे सकाळ प्राय 8टा समय रे एही भूमिकंप अनुभूत होइतिला। तेबे नेशनल सेंटर फॉर सिस्मोलॉजिकल मॉनिटरिंग एंड रिसर्च अनुसार भूमिकंपर तीव्रता 4.6 बोली माप करा जायतिला। एपर्यंत कौनसी क्षयक्षतिर खबर मिली नहीं। सकाळ 8:28 रे एही भूमिकंप अनुभूत होइतिला। एहा द्वारा आखपाख जिला गुड़िकर मध्य झटका अनुभूत होइतिला। तेबे भूमिकंपरे कौनसी क्षयक्षतिर खबर मिली नहीं। पश्चिम नेपाल रे प्रायतः बारंबार भूमिकंप हुए। नवेम्बर 30 तारिख रे सेही राज्यर बाझांग जिलार साइपाल पर्वत अंचल रे 4.4 तीव्रतार भूमिकंप अनुभूत होइतिला। तेबे भूमिकंप जोगु लोक माने भयभीत होई पड़ितिले। तेबे एही भूमिकंपरे कोनोसी धन जीवन हानि होई नथिबा जणा पड़िछि। ब्यूरो रिपोर्ट, बिरजा न्यूज।